नमस्कार दोस्तों, आप भारी रिया मारवाड़ी आवाज न्यूज, मूं तो आदि सवाराम परिहार। आज है 15 अगस्त, स्वतंत्रता दिवस, यानी आपरा पूरा भारत देश में आजादी रो जश्न मनावे रिया है। तो ओपे आज किसानां हारू एक मुद्दा लेन आया हो कि अगर हर टाइम न्यारा वेगा उना किसान रे हमें खेते चालू हुए ने खातरे री अटे भीड़ लागवी चालू हुई। तो आपरे खातरे हारू ई आयो कि डीएपी ने यूरिया, यानी ओ वे के तो साला किसान आगे, नी तो अटे आवे ने हवारला 5 बजे दी 6 बजे हुदी भीड़ लगा री। तो सबती पहला तो आपे अटे कार्यालय कृषि क्रय और विक्रय सहकारी समिति यानी सोसाइटी में आयो, अटे जो खातर मतलब किसानां हारू ने आज 15 अगस्त है तो किसानों रो मुद्दो उठावणो जरूरी है, क्योंकि सरकार कई आवे ने कई जाए, पण बात करे किसानां हारू के मैं किसानां हारू ओ करो, ओ करो, ओ करो, पर लास्ट में किसान आवतो बापरो रोष परो। कोई ने फसल बीमा रो लाभ नी मिलतो, कणी ने खातर रो कोई यानी लाभ नी, कोई 2-2 बीघा जमीन लेन बैठो तो वन्ने एक कट्टो पोती आवे, वो हमें एक कट्टो कणे कणे मेले, जेकन प्रसाद वोट है, जेकन प्रसाद वा वोट भी परे, यानी हाँ, ये ने वन्ने खेते वेते। ने इमे दी में बारे खातर लेवा जाए, तो जो 300 रो कट्टो वो 400 रो ने 500 कट्टो रो पिया देन ने वो लावे। अरे अतरी मूंगवारी वेन पछे लास्ट में किसान के को ऊसो क्यों नी आवतो, ऊसो नी आवणा रो कारण सबती मोटी वन्ने आ भरण है। कर कर लेटी री भरण वे आवे तो ओपे अटे सोसाइटी में आया ने पूछे यो आवणा रो कारण ओ है कि हमें किसान हवारला उठे ने 5 बजे आवे लेणी में लागी पड़ा, तो वंती पहला अटे का का सुविधा कीधी, कतरो खातर है, ने कतरो नी है, ने कतरी आवक जोइजे, ने कतरी नी है, दे रही है सरकार। वन्ना हारू आपे अटे पूछे यो, जो है अटे बात करे यो, यानी बात करवी जरूरी है, क्योंकि बात कीधे ध्यान पड़ी नी है, किसान लाई इमे ती मा भटकता फरी, ने अणिये तक वणो रो कोई समाधान वेतो नी है। ओपे हवारला 5 बजे उठता ही नी, ने मुंडो नी धोता ने वे किसान उठे ने अटे लेणियो में उभा रहे, ने होजो हुंदी अटे उभा रहे, पण कोई अणो रो ध्यान देतो नी है। नमस्ते सर। नमस्ते सर, आप? सर, आपका नाम? मेरा नाम साहब इंद्र सिंह देवड़ा है। मूं अठे अण समिति रो अध्यक्ष हूँ। आपने आज 79वां स्वतंत्रता दिवस री शुभकामना आपरे माध्यम थी पूरा राष्ट्र और पूरा सभी किसान और जवानों ने देऊँ। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बिराजो। साहब, आपरे सबती मोटो मुद्दो मो 15 अगस्त है, जी। यानी पूरो देश आजाद हुओ तो वन्नो पूरो देश जश्न मनावे। अने में किसानों रो योगदान तो, सैनिकों रो योगदान तो, आपरे जो महान योद्धा सब रो योगदान तो। यानी आज अने कंडीशन में क्योंकि हर साल आपे भारे रिया हो कि किसान खेती करे ने जरिए फसल थोड़ी घणी मोटी वे जी वन्ने खाद री जरूरत पड़े। खाद री जरूरत पड़े, पण वो उठे ने अटे आवे भारे के अटे तो 1-1 किलोमीटर लाइन लागे, लाइन लागवा ती वरिन करकन तो निराशा हाथ आवे, यानी खाली हाथे जावो पड़े। बारे खातर लेवा जाए, 500-500 ने 400 रुपया ले, जो सरकारी अटे आवे 300 ने जो कम में मिले, यानी अतरो वेरी अटे हमके ये पूछवा आयो हूँ कि अटे खातर आयो ने किसानों का का मिली, क्योंकि डीएपी है, यूरिया है। श्रीमान, मो आपरो ध्यान, आप जो मुद्दो उठायो बिल्कुल वाजिब है। आज भी किसानों रे हाथी बहुत ज्यादती वे री है। अणमें का कारण है, का नहीं वे, अण बारे में मु ज्यादा डीपली नहीं कह सकतो कि एक राजनीतिक परिदृश्य रे हिसाब थी पहला का स्थिति थी, पर हमारा आज जो वर्तमान में स्थिति आ है कि डीएपी री अटे लगभग आपरे धके मु बता रो, मांगोड़े डिमांड कीधी अपने समिति री लगभग 450 टन है वो। और 450 टन डीएपी री मांग कीधी आगती पागती समिति री, स्वरूपगंज जो अण समिति रे अंडर में। लेकिन कृषि विभाग हो चाहे खाद कंपनी हो, सिर्फ 700 कट्टा आया है। हमें मोरे करनो का, 1 किलोमीटर लेन आवे, देनो का, वन्नो कोई परिमाप नहीं। एक घर में आधार कार्ड में 10-10 आधार कार्ड लेन आवे न मनक भाई, अगर एक ही घर में 10-10 जाई तो का करे? हमें सरकार अनु मापदंड तय करे, या तो भूमि प्रमाण पत्र जारी करे के भूमि सर्टिफिकेट बनावे, या वन्ने आधार माथे आदेश को करे के भूमि जिसके जन्ने जतरी वे भूमि अतरो बने डीएपी खाद दियो। बीजी बात, पर्याप्त मात्रा में आपूर्ति भी वे कि भाई डीएपी फुल है तो क्यों नहीं सप्लाई कर दी कंपनी? कृभको है, इफको है, आईपीएल है, खूब सारी कंपनी है, तो कोऑपरेटिव में तो दियो ताकि किसानों रो शोषण खत्म वे। किसान हमें 450 टन रखोने, मतलब 9000 कट्टा रे ठोकोने खाली 700 कट्टा, या मैं आपे बताड़ो, मनक मोरे खारा नहीं ठोके तो का करी? हमें दे हकीकत, मनक तो कही तो अड़ीस दीदू है। तो पारदर्शी बनावा वास्ते अटारे वितरण व्यवस्था आ राखी है कि एक आधार कार्ड माथे, वो भी बालिग रू आधार कार्ड, जिननी उम्र 21 साल वे, वरना आधार कार्ड माथे एक कट्टो देई ने वो ही दे। पर सरकार अगर एक गाइडलाइन जारी भी करे, जिला प्रशासन, के भाई भूमि प्रमाण पत्र रे आधार माथे दियो, तो हमें जमीन तो वे कने 10 बीघा ने एक कट्टू पोती आवी तो वो तो खाली जमीन में हुंगावाती तो हुंगणो नी। बीजी बात आपने अरज करूं सा के अठा री जमीन अतरा साल डीएपी दे दे ने एरी हेवा कीधी है, जेकण अमल रोड बंधोणी वे, जेरी जमीन बंधोणी हुई है। हमें वगर डीएपी दीधी तो वा जमीन तो उंगावीन तो बारे नी काढ़े सा। तो एकदम डीएपी बंद करवाती तो काश्तकार मरे जाई। ने बीजो मूं आपने एक आपरे माध्यम थी एक अरज करूं राजेंद्र, के सा हमके फसल री उंगाई बिल्कुल नी हुई, फसल उंगी नी, बीज जमीन में मरे गया है। पेला मेह हुओ तो वावा नी दीधु, ने पसे वायो पासो मेह नी हुओ, तो हमें मूं आपरे माध्यम थी हारे किसानों ने आग्रह करूं, राज्य सरकार ने आग्रह करूं, हे वीमा कंपनी वाले जणी जणी सोसाइटी माध्यम थी वीमो कीधो वे, तो खुदे स्वयं संज्ञान लेपू ने सर्वे चालू करे ने किसानों ने मुआवजो देणो चालू करो हमें थी। नी तो बापड़ा किसान मारा मारा फरी ने ए वीमा कंपनी वाला कही के साहब मोन सूचना नी दीधी, आ सूचना सार्वजनिक करे भी ने खुद इस वणनो फसल मुआवजो देवो, किसानों रे ते फसल बीमा करो, तो वणनो मुआवजा री कार्रवाई हमें थी चालू करनी चाहिए। बीजी आपरे माध्यम थी मारे अर्जुन भाई बैठा है, बीजा हैंगे कि भाई फटाफट थे किसानों ने डीएपी, ताकि आवा वाली फसल रायड़ा है, बीजा है, हारू पर्याप्त मात्रा वे, ने वणती पर्याप्त मात्रा में उंगावे के, ताकि वणनी भरपाई वे के। आ इस आपरे माध्यम थी अरज करूं। सबती मोटी बात की है कि जो फसल बीमा, यानी हमके मनके जो भी ओपरा वावी वई, मके वे तो ही, वरियाली वे तो ही, एडा वे तो ही, कोई भी, यानी सोबी पर एडा ही सोबिया जो वावनो तो वावी, पर वो बीज उंगू नी है। सरकार कहे के फसल बीमा करावो, फसल बीमा करावना थी जो फसल तो खराब वे, नी उंगे, या हाँ एक केक ओपरे एक, यानी वो पूरो खराब परी वे खेतर में के कोई हेक्टर में जो भी खराब वे के वन्नो जतरो थो मुआवजो बणी, वतरो थनो देयो। पर अये तक तो मूं सरकार ने केवो चाहूं, मैं अटाला प्रशासन ने केवो चाहूं, मैं पटवारी साहब ने केवो चाहूं कि एक बार वनो किसानों रे खेतर में जाइन भारो कि उंगो के नी उंगो, वे किसानों ने अये तक नी ध्यान कि बीमा हुआ के नी हुआ, के का हुआ के का नी हुआ। पर हर एक रे किसानों बीमा री नी वे तो नी वेता वणो री करावना જોઈએ। पण की सबती हाई बात ये केवा चाहूं कि फसल रो फायदो देरावणो है। वीमा करावणा ती इस नी कोमे आवतो, वीमा रो फायदो, यानी एक किसान रे के 5 दिला रहता था, उंगो ने के थारे के नी उंगो, अरे तो वन्ना कोई बरण वे जरी नी उंगो, एकला हारू की नी वे तो, कन्ने ई 4 वींगा में खराब परो वे ने, कन्ने 5 दिला 4 वींगा में हाँ वे तो, वन्ना नी वे तो। एरो एक नियम बणावे, यो ने आखा गोमे रा खराब नी वे तो ने एक जणा करावे, ने कन्ने आखा गोमे रे। हाँ सा, बोलो। पेला पटवारी जी री ड्यूटी वेती मौका माथे जाइन गिरदावरी करनी। हमें सरकारे पटवारियों ने कीधा के खुद गिरदावरी खुद करो। हमें अपने एरिया में आदिवासी एरिया है, एससी एसटी बाहुल्य एरिया है, अठे नी तो मोबाइल ऐप थी गिरदावरी। तो मारो आपरे माध्यम थी राज्य सरकार ने अरज है कि पटवारियों ने भौतिक सत्यापन करावा हारू प्रत्येक किसान रे खेतरे में जाए ने खुद गिरदावरी करे ने मन फसल रो आकलन करे कि आ मुआवजो मिलनो જોઈએ के नी જોઈએ, या फसल उंगी है के नी उंगी। लेकिन पेला पुश्तों थी पटवारी गिरदावरी करता आया तो हमें गिरदावरी चालू कराओ। ए हाई बात की है के पेला पटवारी जाए जाए खेतों में गिरदावरी करता। सरकारे कीधो ऑनलाइन, यानी मोबाइल थी बेठा बेठा थे भरो, पण मोबाइल थी हमें ओपरे वावियो सवरा ने वे भरे मकी, तो वटे वे ऊंधो कोम। अरे हरियाली बताए, टमाटर बताए। यानी ईरी यो, यानी मन तो वणने जो फायदा मिलवा જોઈએ, वो फसल बीमा रो नी मिलतो। गिरदावरी में वो बता ने वटे जाए भारे का हो तो खराब वो हुओ, यानी था गिरदावरी ऊंधी है तो पछे आगे वीमा कंपनी वीमा देवाती ना के। तो पटवारी साहब ने केवो चाहूं, आप हर एक रे खेतरे में जाए जाए पूछे ने पसे वणो री गिरदावरी करो, ने जिला प्रशासन ने केवो चाहूं कि एरो हर किसानों ने एरो लाभ दियो फसल बीमा रो, ने गिरदावरी एरी करावो कि वणो लाभ अच्छी तरह मले, नीतर पसे किसान लई हवाला उठे ने हो जो हुंदी एक कुकियो करी जको करी से। हमें हियारो आवणो वारो ने खादरे रे भीड़ लागवा वारी है। 1-1 किलोमीटर तो ओपे हमके चेतावनी थी किसानों रो मुद्दो उठावी है ने पहला थी केवो कि मूं मुद्दा में अतरी भीड़ नी करवे वे, तो किसानों रे एरे समस्या करवा देजियो मती, नी तो हमके किसान थोड़ा खारका ठोकवा चालू वे परा। आप भाळता था मारवाड़ी आवाज न्यूज, मो था आती सवारा प्रिय। चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर करवा मत भूलजो ने एरे गांव में कोई आपरे समस्या है, शहर में कोई समस्या है, तो आप मारे संपर्क करजो, तो आगली खबर आपरे गांव की लागी।